भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तत्जयो मुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गु लङ्घयते गिरिं। यत्कृपातमः वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण द्वितीय स्कंद तृतीय अध्याय। सूत उवाच सुक कहन्ति सुधतिते प्रसन्ने नृपति अग्रते। सुक उवाच शुण परीक्ष पुण्यदेहा तुमते पचारिलु जहा। मनुष्य मधे साधु प्राणी मरण काले जहा जानी। एबे कहिबि ज्ञान सार भगत जनक व्यवहार। ब्रह्म तेज को जार इच्छा ब्रह्म भजने होई बाछा। इंद्रिय सुखे जार भाव से नर इंद्र को पूजिब। पुत्र कामरे जोर मति से जन पूजे प्रजापति। श्रीकामी प्राणी देवी भजे तेजस्वी पूजे ग्रह राजे। वसुଙ୍କୁ पूजे पशुकामी दृढ़ भक्ति भाव घेनी। बीर्जरे होए जार मति से भजे पशुंकर पति। अनादि कामे जार चिंता सेवे आदिति देव माता। देवंकु पूजे स्वर्गकामी विश्वदेवा को राज्य स्वामी। साध्यंकु पूजी प्रजाहिते आयुष कामे अश्वे सुते। जे प्राणी तुष्ट पुष्टिकामी सर्वलक्षणे पूजे भूमि। प्रतिष्ठा कामे जेबे इच्छे से पूजे भूमि अंतरिक्षे। सुंदर रूपे जार भाव ते नर पूजन्ति गंधर्व। जे नर इच्छे दिव्य नारी भावे उर्वशी पूजा करी। सकल आद्य पत्य चिंता जे करे से पूजे विधाता। जस इच्छई जेहु नर जगे पूजिब जगेश्वर। धन भंडार जेइछन्ति वरुण चरणे पूजन्ति। ईश्वर पूजे विद्यार्थी दंपति कामे उमा सती। धर्मार्थी विष्णुर चरणे संतान अर्थे पितृगणे। चक्षु पूजे रक्षा कामे बलार्थी पूजे प्रभंजने। सकल राज्य राजापणे से आसे पूजे मनुगणे। शत्रु मारणे जार इच्छा राक्षस भजने ता वांछा। सोमक पूजे काम कामी अकामे आत्मा राम रमे। अकामे अबा सर्वकामे जे अबा भजे मोक्ष कामे। परम पुरुष चरणे जे बा सेवन्ति दासपणे। ए भावे ताहांक जीवन जन्म मरणे धन्य धन्य। परम पद से लभन्ति कृष्ण चरणे नित्य चिंती। हरि भक्त जन संगे तरई ए भव तरंगे। ज्ञान प्रसरे भक्ति बले त्रिगुण हरई निश्चले। आत्मा प्रसन्न सुविवेक गुणे असंग बेनी लोके। कैवल्य समत ए पथ ए भक्ति जोगी कर मत। केवा निभूत हरि भावे आत्मार कैवल्य लाभे। सौनक सुत मुख छाई पुणी पुछई भाव बही। सौनक उवाच एमंत सुक मुखु शुणी से कुरुवीर चूड़ामणि। पुणी से अभ्युमन्यु बाला आन प्रसन्न किबा कला। से हरि कथा आंभ आगे हे सुत कह शोभा जोगे। से कथा तुम्भ मुखु शुणी तरिबु भव तरंगिणी। तुम्भर अछि जेबे स्नेह सदय चिते मुनि कह। जे हरि कथा सभा मध्ये भकते कहन्ति आनंदे।
ସେ ପଣ୍ଡୁ ବଂଶେ ମହାରଥ, ସ୍ୱଭାବେ କୃଷ୍ଣ ଅଂଶେ ଜାତ। ବାଳକ କ୍ରୀଡ଼ା ରସ ଖେଳେ, ଯେ ପୂଜେ କୃଷ୍ଣ ପାଦ ମୂଳେ। ବ୍ୟାସ କୁମାର ସତ୍ୱଗୁଣ, ସ୍ୱଭାବେ ବିଷ୍ଣୁ ପାରାୟଣ। ପରମାନନ୍ଦ ଗୁଣ ଗାଥା, ସତ୍ସଙ୍ଗ ମେ ଯେବ କଥା। ଜୀବନ ବହି ଏ ଜଗତେ, ହରି କଥାରେ ନିତ ନିତେ। ନ କରେ ଜୀବନ ସଫଳ, ବ୍ୟର୍ଥ ତାହାର ଆୟୁର୍ବଳ। ଏ ରବି ଉଦେ ଅସ୍ତ କାଳେ, ଜନ୍ତୁ ଜୀବନ ଘେନି ଚଳେ। ଯେ ହରି ଭାବେ ଥାନ୍ତି ଜଡ଼ି, ତାଙ୍କ ଜୀବନ ଦୂରେ ଏଡ଼ି। ଏ ତରୁ ଗଣେ ଏ ସଂସାରେ, ଜୀବନ୍ତି ଅଜ୍ଞାନ ପ୍ରକାରେ। ଲୋହକାରଙ୍କ ଗୃହେ ଭାତି, ଶ୍ୱାସ ଛାଡ଼ନ୍ତେ ନ ଜୀବତି। ଗ୍ରାମ କାନନେ ପଶୁଗଣ, କିନ ଭକ୍ଷନ୍ତି ଜଳ ତୃଣ। ମୃତ ପୁରୁଷ ଉତ୍ସଗନ୍ତି, ଅଜ୍ଞାନ ସୁଖେ ସେ ଜୀବନ୍ତି। ଶ୍ୱାନ ଶୂକର ଉଷ୍ଟ୍ରଖର, ଏହାଙ୍କ ସମାନ ସେ ନର। କୃଷ୍ଣର ନାମ ଉଚ୍ଚାରଣ, ନ ଶୁଣେ ଯାହାର ଶ୍ରବଣ। ତାହାର ଶ୍ରୁତି ଯୁଗ କାନ୍ଥେ, ବିଭରେ ଦିଶନ୍ତି ଯେ ମନ୍ତେ। ତୁଣ୍ଡରେ ମଧ୍ୟ ଯାହା ବହି, ଯେ ହରି ନାମ ନ ଭଜଇ। ତଦୂର ବାଣୀ ବୋଲି ତାରେ, ଯେ ହରି ନାମ ନ ଉଚ୍ଚାରେ। ଯାର ଉତ୍ତମ ଅଙ୍ଗ ସାଜେ, ସୁବର୍ଣ୍ଣ ମୁକୁଟ ବିରାଜେ। କାଟ ବସନେ ବାନ୍ଧି ଚୂଳ, ଶ୍ରବଣେ ମକର କୁଣ୍ଡଳ। ସେ ଯେବେ ହରି କିନ ରମେ, ସେ ମୁଣ୍ଡ ବାର ବହିଶ୍ରମେ। ସେବା ସୁନ୍ଦର ବେଣୀ ଭୁଜେ, କାଞ୍ଚନ କଙ୍କଣ ବିରାଜେ। କୃଷ୍ଣର କାର୍ଯ୍ୟ ଯେବେ ନହେ, ଶ୍ଵାସନ ଅସ୍ଥି ପ୍ରାୟ ହୋଇ। ଲୋଚନ ବେଣୀ ଥାଉ ମୁଖେ, ଯେ ହରି ମୂରତି ନ ଦେଖେ। ମୟୂର ପୁଚ୍ଛ ବୋଲି ତାରେ, ସେ ଅନ୍ଧ ସଂସାର ସାଗରେ। ଚରଣ ଯୁଗ ବହି ନରେ, ଯେବେ ନ ଯାନ୍ତି ବିଷ୍ଣୁପୁରେ। ତାହାକୁ ବୋଲି ବୃକ୍ଷ ଦୁଇ, ସେ ଯେନେ ପାଦେ ନ ଚଳଇ। କୃଷ୍ଣର ଭକତ ଚରଣୁ, ଶିରେ ନ ଲାଗେ ଯାର ରେଣୁ। ପବିତ୍ର ନୋହେ ତା ଶରୀର, ଜିଅନ୍ତା ଶବର ଆକାର। ତୁଳସୀ ଦଳ କୃଷ୍ଣ ଦେହେ, ଶୁଦ୍ଧ ସୌରଭ ଗନ୍ଧ ବହେ। ସେ ଗନ୍ଧ ଯାର ନାସଦର, ନ ଲଭେ ଶବ ତା ଶରୀର। ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଯାର ହୃଦେ, ନ ପଶେ ପୁଲକ ଆନନ୍ଦେ। କିଏ ବା ପଶିଲେ ହୃଦରେ, ନୟନୁ ଅଶ୍ରୁ ତା ନ ଝରେ। ତାର ହୃଦୟ ଅଶ୍ମସାର, ବହଇ ଲୋହମୟ ଭାର। ହେ ସୁତ ଶୁଣ କୃଷ୍ଣ ଗୁଣ, ଶୁଣାଅ ଆମ୍ଭର ଶ୍ରବଣ। ଯେ ସାଧୁ ପ୍ରଶ୍ନ ପରୀକ୍ଷିତ, ପୁଛିଲା ଶୁକଙ୍କ ଅଗ୍ରତ। ହର ସେ ବ୍ୟାସଙ୍କ କୁମର, ଆତ୍ମଜ୍ଞାନୀଙ୍କ ମଧ୍ୟେ ସାର। ଆନନ୍ଦେ ମୁନି ଗଣ ମେଳେ, ଯାହା କହିଲେ ଗଙ୍ଗା କୂଳେ। ସେ ଆମ୍ଭ ମନ ଅନୁକୂଳ, କହି ସଂସାରୁ କର ପାର। ସେ ହରି ଚରଣ ପଙ୍କଜେ, ବ୍ରାହ୍ମଣ ଜଗନ୍ନାଥ ଭଜେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ ସଂହିତାୟାଂ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ତୃତୀୟ ଅଧ୍ୟାୟ।